माया मरी न मन मरा, मर मर गया शरीर, आशा तृष्णा ना मरी, कह गए दास कबीर। आशा तृष्णा ना मरी, कह गए दास कबीर। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सैणा रो SPG Marwari YouTube channel माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री जकी अपनी बात है, एक बेटो हो और दो मावों उण बेटे रे वास्ते झगड़े ही, आ तो के बेटो म्हारो और दूसरी माँ के बेटो म्हारो। तो वो बेटो कई माँ रो हो, उणो न्याय एक संत कियो, वो संत किण प्रकारों कियो, तो आप इण वीडियो ने पूरो श्रवण करजो, बात ने पूरी सुणजो। और आज री बात रे मों अपने हुंकारा लगावे भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल बामणी। तो एड़ी बात है पन्नालाल। अरे। एक कोई गांव हो। हवे। उण गांव रे मों दो पाड़ोसणों रहती। हवे। और आपस रे मों बोरे दोनों रे इतो गाढ़ो हेत हो, इतो गाढ़ो हेत हो, जिण बात री कोई सीमा ही नहीं है। ओहो। दोनों रा ही पति। हवे। दोनों रा ही पति बारे व्यापार करता, बारे परदेश कमावण ने जावता। हवे। और बे दोनों पाड़ोसणों जोड़े घर हा दोनों रा ही। हवे। एन अटूट प्रेम और बहुत बड़े प्रेम रे हाथे बे दोनों रेवती। ओहो। तो ब्याव कियो ने 1 साल होयो, 2 साल होया। हवे। है, बोरे दोनों री तो कोई संतान ही कोनी। ओहो। संतान हुई नी, बोरे आपस में प्रेम तो घणो ही हो। हवे। एक दिन दोनों यो मन रे मों विचार कियो। अरे। के अपने दोनों रे इतो गाढ़ो प्रेम है, हवे। इतो गाढ़ो हेत है। ओहो। तो अपने दो घरों रे बिसे जकी आ दीवार है, ओहो। आ बाड़ कियोड़ी है। अरे। आ बाड़ बिसूं हटा दो। ओहो। क्यों अपने इतो गाढ़ो हेत है, आपे तो रोटी जीमो तो कने बेन जीमो, हवे। पानी लाओ तो आपे हाथे जान लाओ। ओहो। एन हुओ जणो आपे दोई कने हुओ। हवे। और इतो अपने प्रेम है तो आ बिसे बाड़ नहीं राखनी। हो। आ बाड़ आपे हटा दो, हटो। अरे। अब कहूँ किनो वह दोनों। ओहो। बा बाड़ ही नी, हवे। पन्नालाल, बाड़ उठूं हटा दी। अरे। हमें दोनों री आंगणो पन्नालाल एक कर दियो। ओहो। दोनों री एक आंगणो, एन हागे आंगणे में बे रे, दोनों री भीतों हागे कर दी। ओहो। एन बड़े प्रेम रे हाथे उठे आपरो गुजारो करे। हवे। अठियूं 12 महीनों पसे बोरा दोनों रा पति घरे आया। ओहो। एन काम बारे करता नी, दोनों रा पति हाथे ज बारे काम करता। हवे। भेळो ज करता। ओहो। बोरा दोनों री पतियों री आपस में प्रेम हो। हवे। एन दोनों री वो पत्नियों री आपस में प्रेम। गाढ़ो हेत हो। हवे। वा भाई दोनों पति आया घरे, कई दिन घरे रिया। ओहो। और वो देखियो भैया वाड़ अपने एक ही करी है। हवे। बिसे अठे एक अपने पहला कहूँ ही बाड़ी। बाड़ी। हवे। बा बाड़ थे हटाई कहूँ कारण? ओहो। तो दोनों हाथे ज बोली। हवे। कहो पति देव, म्हे दोई अठे भेळी रो, हवे। हाथे रो। ओहो। आ अठीऊं फिरन पसे अठीऊं म्हारे कने आवे। ओहो। मैं अठीऊं फिरन पसे उण कने जाऊं। जाऊं। हवे। तो गोता पड़े न अण वास्ते म्हे रहणो तो हाथे, जणो म्हे आ बाड़ अठूं बिखेर दी। अरे। तो आदमी दोनों राजी हुया। ओहो। के वाह रे वाह, थोरे तो गजब हेत है। ओहो। एड़ो ही हेत थोरे है जी। अरे। बहुत ही अच्छो प्रेम है। एन थोरे प्रेम है तो मोरे जीव में ठाडो है। ठाडो हो रोवे। हाँ। मैं बारे धंधो करो तो मोने कोई बात री चिंता नहीं। भाई दोई पाड़ोसण है, आपस रे में बड़े प्रेम रे हाथे रेवे। ओहो। वा भाई, बे थोड़ा दिन तो घरे रिया दोई, एन पसे दोनों आपरे काम काज वास्ते, आपरे व्यापार करण सारू, ओहो। आपरो जको वो गांव छोड़ एन दूर प्रदेश में गया परा। ओहो। वाह भाई पन्नालाल, वे तो परदेस गया परा। हवे। है, अठियूं दोनों ने मन रे मों होस लागो। हवे। कह्यो रे, 3-3 4-4 साल होया है आपणे आवतो ने। ओहो। हाल तक आपण दोनों रे भगवान हमें जोयो नी। हवे। संतान एक नी है नी। ओहो। हमें तो हूनो हूनो लागे। अरे। देखो, नारी जाति, ओहो। नारी स्त्री कदी मन में विचार नी करे, कदी है जको मन रे मों एड़ो गलत भाव नी लावे। हाँ। कि भाई मैं संसार रे मों बोंझ नी रहणी चाहूँ। अरे। हर स्त्री आपरे संतान ने जन्म देवणो चावे और संतान ने आपरे खोळे रे मों खेलती देखणी चावे। हाँ भाई। जदे ही तो उणने नशो वे और जदे ही उणनो स्त्री धर्म पूरो वे। हाँ भाई। अब देखो, बोरे कई है कि संतान ही नी। हाँ। संतान नी जणो एक दिन बोरे दोनों री पड़ोसण रो नाम कहूँ। हाँ। एक रो तो नाम हो लोरी। हाँ भाई। और दूसरी रो नाम हो गोरी। ओहो। दोनों री नाम हो। हाँ भाई। लोरी और गोरी। अरे। अब देखो पन्नालाल, गोरी एक दिन लोरी ने बात करी। हाँ। कह्यो भाई, अगर मारे संतान हो जावे, हाँ। तो अपने थारे मारे बीच में कोई भेदभाव तो है नी। हाँ। अपने एक ही है। हाँ भाई। जड़ तक थारे संतान होई नी, जड़ तक थूं न मूं दोई नी मावो। अरे। और उण लोरी कह्यो, अगर मारे होगी तो थूं न हूँ दोनों ही मावो। हाँ भाई। बच्चो होई उणने ठा नी पड़ण देणो कि मारी असली माँ कई। हाँ। बहुत ही अच्छो उणने प्यार देणो, प्रेम देणो, स्नेह देणो। अरे। अब देखो पन्नालाल, वा गोरी ही नी गोरी। हाँ भाई। गोरी गर्भवती। ओहो। उणने नैनो टाबर आवण आलो। अरे। समय पूरो होयो। अरे। और गोरी रे पेट हूँ एक बच्चे जन्म लियो। अरे। तो वा लोरी मन में राजी हुई। ओहो। दोनों पाड़ोसणों मन में खूब राजी हुई। हाँ भाई। अब उण बच्चे ने दोनों ओटे रमावे, एन रमान उण बच्चे ने बड़ो करे। ओहो। अब एक दो-दो मावां बच्चे ने रमावे, अठनू फेरे, अठने फेरे, अठने फेरे, बच्चो तो धड़ाधड़ मोटो वे। ओहो। बीजोड़ा तो तिल वधे न बो जौ बधे। जौ बधे। हाँ भाई। दिन दूणो न रात सौ गुणो बधे। अरे। बच्चे ने इण बात री एल ही नी आवे कि भाई मारी असली माँ कई है। हाँ भाई। मने जन्म गोरी दियो के लोरी, इण बात रो बच्चे ने ठा नी। अरे। 1 साल हुई, 2 साल हुई, 3 साल हुई, 4 साल हुई। अब देखो बे बारे परदेस कमावणे गयोड़ा बे 12-12 साल हूँ पासा आवता, एन परणायो पसे बे 2 साल हूँ एक बार आया। ओहो। उणने बाद में वे 12 साल तक ही घरे आया कोनी। ओहो। वा भाई वे 12 साल ही घरे आया कोनी, 12 साल बाद में बोरे घरे कोई कागज आयो। अरे। कह्यो भाई, महीने भर हूँ म्हे दोई घरे आवो। हाँ। बोरे दोनों री, लोरी रो पति और गोरी रो पति। हाँ। दोनों रा कागज आया। ओहो। महीने हूँ म्हे आवां रा घरे, जड़ तक थे मन रे मों नेसो राखजो, मोरी राखो अडीक। ओहो। वाह भाई पन्नालाल, बे दोई मन में राजी हुई। ओहो। है, एक दिन कहूँ होयो। ओहो। वा जो लड़को तो गोरी रो हो। हाँ भाई। लोरी एक दिन बैठी बैठी कह दियो। अरे। लोरी कई कह्यो, उण बच्चे ने कह्यो, जा थारे मासी ने लो कर। हाँ भाई। बच्चे हमें जोन कह्यो, मारे तो बा माँ है के मासी है? हाँ भाई। तो के माँ तो थारी मैं हूँ। हाँ। और वा थारी मासी है। अरे। अब देखो, लड़को तो गोरी रो हो, हाँ। एन लोरी के माँ तो हूँ, पण बा गोरी थारी मासी है। नो हो। एन उण लड़के जा आपरी माँ ने मासी कह्यो। हाँ भाई। मासी कहतो बार वे उणने री आई री। ओहो। देखो, अच्छो प्रेम वे जणो गांव रे लोगों ने ठा पड़े। हाँ भाई। के फलोणे फलोणे रे आपस रे मों एड़ो अच्छो प्रेम है। ओहो। इतो गाढ़ो हेत है। हाँ भाई। जिणो कोई बात रो पार नहीं है। ओहो। अब कई लोगों रे मन में आ है के आपस में प्रेम तोड़ावो, तो प्रेम तोड़ावण सारू कई लोग खपे हा। हाँ। और मनकों ने ठा हो रे, ओ बेटो किणो है, ए दोई मावों बण्योड़ी है, आपे ध्यान ही राखी कोनी, हकीकत ओ बेटो है किणो, कई स्त्री जन्म दियो। हाँ। गांव वाले ने इण बात रो ठा ही हो कोनी। एन पसे बो दोनों ठा पण दियो कोनी। हाँ। अब देखो, घर में थोड़ो वाद विवाद हो गयो, लोरी रे न गोरी रे। और गोरी ने गोरी रे आपरे बच्चे जान कह्यो के मौसी, थाने जको मारी माँ हेला करे। उण समय में उण गोरी ने मन रे में क्रोध आई गयो। गोरी ने मन में री आई, गोरी आन लोरी ने कह्यो, रे भाई, थू मारो बेटो, एन थू मने मासी केवाड़े एन खुद माँ वण बेगी। मैं तो कह्यो अब दो ही मावो, एन थू खुद माँ वण गई, मने मासी कीकर केवाड़्यो? मारो बेटो मने मासी कहे जनो मने फोरो को लागे। उण लोरी कहे, वो बेटो थारो थोड़ी है, वो बेटो तो मारो है। क्योंकि अण बेटे ने जन्म मैं दियो। गोरी कह रे, कहूँ बात करे? के बात तो हासी करूं, अण बेटे ने जन्म मैं दियो। मैं दियो। अरे। अब ये दोनों जोरदार लड़ पड़ी। अरे। जोरदार हाको हो गयो। एन देखो, घर में कोई लड़ता वे न घणा लड़ता वे तो पाड़ोही ने हमासार तो वही है। पाड़ोही उठे आया, आन कह्यो, भाई थे पसरे में लड़ो मती। एन लड़ो वास्ते? अरे। वा गोरी बोली रे बेटो तो मारो, ना लोरी के बेटो मारो। और मने मासी केवाड़े जनो मने बुरो को लागे? कह्यो भाई बेटो थारो है, मासी केवाड़े जनो तो बुरो ही लागे। लोरी के कण कह्यो बेटो एंडो? बेटो मारो है। अबे वो छोटो सो लड़को, एन बे दोनों लड़ीजे, लड़के ने इन बात रो ठा नी, मारी असली माँ कई है। वा भाई बा वाद विवाद वध गयो, लड़ाई झगड़ो बड़ो रूप धारण कर दियो, उग्र रूप धारण कर लियो। हाँ, हाँ। पाड़ोसी दो जणों जान हेलो कियो, गांव रे पंचों ने भेळा किया। देखो, आज भी घणी जगह एड़ो नेम है पन्नालाल, पंच पंचायती करे। हाँ भाई। समाज रो न्याय हाल तक पंच करे। अरे। घणी जगह तो कोर्ट रे मो जावण ढूक गया केस, गवर्नमेंट हूँ मुकदमा दर्ज वे, लेकिन कई कई समाज रे मो बहुत ही अच्छी तरह हूँ न्याय वे, बहुत ही अच्छी तरह हूँ फैसला वे, दोषी ने दंड दे। हाँ भाई। और जको निर्दोष वे उन्हें बसा दे। अरे। एन समाज किनो ही बुरो नी करे। हाँ। तो पाड़ोसियों जान गांव रा पंचों ने हेलो कियो, मुखियों ने हेलो कियो, गांव रा सरपंचों ने बुलाया। ओहो। गांव रे सोवटे पंचायत जमाई है। ओहो। गांव रे सोवटे पंचायत जमाई है, दोनों बे उण लड़के ने खोंसती खोंसती एक जणी हाथ ने तोड़े ने बीजूड़ी बीजूड़ी साइड तोड़े। ओहो। सीधी उठे पूगी। ओहो। कटे? जटे गांव रे मो बा पंचायत बुलाई नी, उण जगह पूगी। ओहो। उण जगह पूगी, गांव रा मुखिया कह्यो, कह्यो भाई, थे क्यों लड़ो आपस रे मो? और थारे वाद विवाद है के? वा लोरी बोली, कह्यो, ओ बेटो मारो, बेटे ने जन्म मैं दियो और दूध मैं पिलायो, एन मारी आ जको पाड़ोसण है गोरी, आ के वो लड़को मारो है। हो ही नी सके लड़को इनो वे कीकर, वो लड़को तो मारो है। अरे। अब देखो बा गोरी के बेटो मारो है, जन्म मैं दियो, 9 महीना भार्यो मैं मरी, आ मारे बेटे रो धणी आप करे। ओहो। गांव रा लोगों कह्यो, ठहरो भाई, थोने हावळ पूछतासो करो। गांव रा लोगों पूछतासो कर्यो। उणने मो पन्नालाल कोई नतीजो निकलियो ही नी। क्योंकि बे लड़ती री नी, किनी बात हुणी नी। उण लड़के ने एक तो अड़नू खोसे, एन बीजूड़ी अड़नू खोसे। दोनों इयो खोसे, लड़को एक अण माँ होमे जोवे, एक अण माँ होमे जोवे, लेकिन कोई बात रो है जको सार निकलियो ही नी। क्योंकि लड़को दोनों री खोळे में मोटो होयो, अण वास्ते बो देखे मारी दोनों माँ ही है। हाँ भाई। वो फैसलो खुद कर नी सक्यो, गांव री पंचायती थाकी पर तक है। कह्यो, और वो न्याय करो कीकर? हाँ भाई। और वो फैसलो करो कीकर? कहीं बक में बे ज्यों है ही नी। अरे। गांव रे मुखिया कह्यो, देखो भाई, आपस रे मो लड़ो मती, ओ आज को अण लड़के ने मोने दे दो। लड़के ने दो मोने, और थे दोनों काले दिन उगते ही राजा रे दरबार रे मो पेश हो जाजो। दरबार रे मो दोनों आजो री। हाँ। जिनो थारे लड़को होई, वोने लड़को पकड़ा देओ, हाँ। और जिनो लड़को नी होई, उणने भाई हार माननी पड़ी। हाँ। हुआ भाई कोर्ट में जाण ने दो ही तैयार ही, राजा रे दरबार में जावण में दो ही तैयार ही। एन बोए कह्यो तो ओ लड़को अठे राखो। अरे। तो उण लोरी कह्यो, भाई, म्हारे लड़के ने हावळ राखजो। हाँ। के ओ रोवण ढूक जाई, म्हारे वगर रह कोनी। हाँ। गोरी मन में विचार देख्यो, रे लड़को अपणो ना के म्हारो लड़को कूकी, बोलो रह कोनी। हाँ। हासो प्यार देणो हुरू कियो अण तो। हाँ, हाँ। प्यार प्यार रे मों लड़के ने आपणे तो धणी बण गई। मैं कितो दोरो जन्म दियो इने। हाँ भाई। कोई परवाह ही नहीं है। हाँ। पण खैर, राजा माथे विश्वास है। राजा जो अपणो फैसलो करी, राजा अपणो न्याय करी, जको अपणे न्याय मंजूर है। हाँ भाई। वा भाई पन्नालाल, बे दोनों आपो आपरे घरे आई। एन देखो प्रेम, प्रेम हूँ बा वाड़ तोड़ी, उण जगह तो दो दो वाड़ों हो गई। हाँ भाई। क्योंकि प्रेम टूट गया। हाँ। एन ओ प्रेम के नी पन्नालाल बहुत मूंगी वस्तु है। अरे। महात्मा के, प्रेमन बाड़ी नीपजे, प्रेमन हाट बिकाय। बिकाय। प्रेमन बाड़ी नीपजे, प्रेमन हाट बिकाय। जो प्रेम हाटां बिके, तो सिर साटे ले जाए। हाँ भाई। जो प्रेम हाटां बिके, तो सिर साटे ले जाए। हाँ भाई। प्रेम कठी बाजार रे मों मिलतो वे। अरे। तो मिनख कई करे, माथे हाटे लेन जाता रहे। हाँ भाई। लेकिन ओ जको प्रेम है, ओ कठी बाजार रे मों माथे हाटे आपणे नी मिले ती है, न कोई रुपया दियो मिले। हाँ भाई। आ प्रेम है जको एक अमोलक वस्तु है और इनो कोई मोल नी कर सक्या। हाँ भाई। वाह भाई, वे दोनों आप आपरे घरे गई, प्रेम टूट गया, आप आपरे घरे बैठी। हाँ भाई। दोई क्रोध रे मों। हाँ। एन गोरी कह रे लड़को म्हारो होन आ धणी बणे, एन लोरी तो वो तो मौके रो फायदो उठावणो। हाँ भाई। कि भाई लड़के ने आपे प्यार दियो, लड़को अपणे हाथे रेवण ने तैयार है। अब लोरी घणी ही तो झूठी, लेकिन मारो न्याय कुण करे? अरे। दूसरे दिन दिन उगते ही राजा रे दरबार रे मों मामलो गयो। ओहो। राजा आपरी सख्त कार्रवाई शुरू करी। अरे। आपरे मंत्रियों ने उठे ठाए ठाए हेंगों ने बैठाया। ओहो। विचार विमर्श करने रो सबों ने आदेश दियो। ओहो। अबे दोई बे मावां उठे दरबार रे में पूगी। वे तो एड़ो दावो करे, कोई देखन यो मन रे में जाण ही नी सके कि भाई आ माँ है कोनी, आ माँ है। हाँ भाई। दोनों में कोई भेदभाव नी जाण सके। अरे। दोनों सेम सेम माँ जैड़ी, एन बे माँ जैड़ो प्यार दे। क्योंकि लड़के ने बे माँ जैड़ो ही प्यार देता। हाँ भाई। एन अब देखो, राजा इण बात ने आपरे कंठ कीकर उतारे, क्योंकि दोनों माँ रे बराबर ही। अरे। दोनों में फर्क कहीं लागो नी। हाँ भाई। एन बच्चे ने जन्म तो एक दियो। ओहो। राजा रे आ बात बक में बैठी नी। ओहो। राजा कह्यो रे ओ केड़ो न्याय? हाँ भाई। जको लड़को एक न मावों दो। ओहो। है, दोनों एक ही हार मानने तैयार नी। राजा कह्यो, देखो भाई, असली माँ वो जकी अण लड़के रे हाथ घालो, बीजी माँ अठे हाथ घाल दियो तो उणने बहुत बड़ी सजा मिलेला। हाँ भाई। और जीवन भर कारावास मिली, एन पछे कोई प्रकार रो सपोर्ट नी हालेला। हाँ भाई। लेकिन दोनों बे दावा तो यूं यूं करे कि भाई आ के माँ हूँ, ना के माँ हूँ। वा भाई राजा इण न्याय ने नी कर सकिया, जणो राजा कई कीनो के राजा रा गुरु है। हाँ भाई। जका राजा री नगरी में ही एक कोई भाकर हो, भाकर रे मों माळा फेरता। हाँ भाई। राजा बोने दोनों ने ले, यानी तीजोड़े लड़के ने ले, दो चार मंत्री हाथे ले लिया। राजा आप घोड़े माथे असवार होया, सीधा उण आश्रम रे मों पूगा। अरे। आश्रम भाकरों रे किनारे रे मों हो। हाँ। पहाड़े मोटी मोटी गुफाओं ही। हाँ। उणे मों राजा रा गुरु है जका राजा माळा फेरता। हाँ। एन राजा उठे मिलने वास्ते गया पर। हाँ। बोन सबों ने हाथे लेन गया। एन राजा आपरे गुरु महाराज तके हाथ जोड़िया। हाँ। कह्यो, हे गुरुवर, मोरे पड़ गई एक पंचायती। ओहो। ऐसो न्याय है, मैं कई माँ ने झूठी करूं और कई माँ ने मैं हासी करूं। हाँ। लड़को एक है, मावों दो है। हाँ। आपस रे में झगड़े। लड़को बोलन कई कह नी, इणने इण बात रो ठा है नी। एन गांव रे मों मोरे रे, पण मैं तो कदी और बेटो ओड़ो ही हुणियो नी। ओ लड़को कठों लाई, किणरो है, की करे, इण बात रो कोई पतो है को नी। नी। हाँ। महात्मा कह्यो, कई कोनी, इण बात रो न्याय घणी हुई। अरे। इण बात रो न्याय कर दो। हाँ। तो महात्मा बोने कह्यो, भाई ठहरो, ओ लड़को है, लड़के रे हाथ वो ही देणो जकी लड़के ने जन्म दियो वो। हाँ। बीजी जन्म नी दियो है तो लड़के रे हाथ मत दीजो। ओहो। लेकिन वे तो दो ही खोसे। एक तो पग झाल खोसे ने एक जणो हाथ खोसे, लड़के ने तो मार दियो है। ओहो। अब महात्मा कह्यो, ठहरो भाई। महात्मा एक कुंडो बणायो, कुंडो बणा ने लड़के ने कुंडे रे मो होणा दियो। ओहो। कुंडे रे मो होणा न दोनों ने यूं 10 एक पौंडा सेटी लेन गया। कह्यो, भाई थे दो ही मावो, कहो दो ही मावो। महात्मा ने देखते ही ठा तो पड़ गयो, ओहो, कि असली माँ कई है और नकली माँ कई है। अरे बच्चे ने जन्म दियो उण माँ रो तो ठा क्यों नी पड़े? हाँ भाई। महात्मा उण ठा पाड़ लियो, लेकिन महात्मा कह्यो नी। हाँ। कह्यो, अरे परीक्षा करो, पसे कहो। अरे। वाह भाई, महात्मा कह्यो, भाई हमें थे दो ही अठू दौड़ो, ओहो, भेळी भेळी। हाँ भाई। जकी उण कुंडे रे मूं पहला बेटे ने बारे काढे लड़के ने, ओहो, उणो वो लड़को, और पसे काढे उण लड़को है नी। अब देखो, बा लड़के री माँ ही जकी थोड़ी थाकूड़ी ही। हाँ भाई। दौड़नो कहे जणो बा तो लार रह गई। ओहो। जको लोरी जन्म नी दियो। हाँ भाई। वा दौड़ परी, है उण कुंडे रे मूं लड़के ने बारे काढ दियो। ओहो। लड़के ने उण कुंडे रे मूं बारे काढ्यो, बा जकी हकीकत माँ ही गोरी, उण लड़के रे यूं काबू झाल्यो, कह्यो, लड़को म्हारो है, लड़के ने मने दे दे। ओहो। लेकिन वा लोरी लड़के ने देवण वास्ते तैयार नी हुई। ओहो। उण कह्यो, मैं थने दूं के वास्ते लड़को म्हारो? ओहो। और जके में ही महात्मा हमारी परीक्षा करी, अने महात्मा कह्यो, कहूँ एक पहला लड़को लाई जके रो है। ओहो। लड़को मैं पहला लियो, लड़को है म्हारो। म्हारो। ओहो। एन महात्मा कह्यो उण लोरी ने के लोरी, वो लड़को गोरी रो है। हाँ भाई। बोली बोली लड़को दीजे परो। ओहो। अन लड़के ने खोसो मती। हाँ भाई। लोरी कह्यो, रे महात्मा, कहूँ बात करो? ओहो। थे हमार तो कहता लड़के ने पहला हाथ घाल ले जके रो लड़को है। हाँ भाई। एन हमें थे को लड़को एन गोरी रो है। हाँ भाई, नटो की करो? आ नटो की करो थे? हाँ भाई। महात्मा कह्यो, तू चुपचाप इने दे दे, नहीं तो नी पसे घणी जेज वे। ओहो। झूठी और कूड़ो लंछन लगावे, हाँ। झूठी माँ बणे। ओहो। थाने, थारे मन रे में ममता तो कोनी, हाँ। बेटे रे प्रति प्रेम तो कोनी। अरे। कह्यो, म्हारे प्रेम घणो ही है, घणो कठे, बारले मनू। ओहो। थे हमें आ बात करी के पहला कुंडे मूं मैं निकाल्यो बेटो म्हारो है, क्यों कुंडे मूं निकाले जके रो बेटो थोड़ी वे, हाँ। बेटो है जन्म दियो जके रो। ओहो। जन्म अण दियो है। हाँ भाई। अरे इणी मो कठे ताकत आ दौड़ ने बेटे ने ले सके। ओहो। और थे झट दे तो कूद ने लड़के ने ले लियो। हाँ भाई। और झूठी माँ बणे, तू माँ नहीं है। ओहो। अन बेटो ने दे दे। हाँ। एन उणे मुंडे रे जी पानी उतर गयो। उतर गयो। हाँ। उणे ठा पड़्यो रे, महात्मा ने कीकर ठा पड़्यो? अन जान सीधी महात्मा रे पगे पड़ी। हे महात्मा, हे भगवान, म्हारी गलती होगी और मने गलती रो एहसास हो गयो। हाँ। मैं देखियो अण लड़के ने मैं ले जाऊं। हाँ। लेकिन मैं नहीं ले जा सकी। आप सही न्याय कियो और लड़को इणो ही जे। हाँ। गोरी रो लड़को म्हारो नहीं है, पण गोरी वसन दिया। हाँ। गोरी वसन आ दिया कि जड़ तक मैं कोई लड़के ने जन्म नहीं दूं, हाँ। जड़ तक अण लड़के री माँ आपे दो ही हो। हाँ। और आपे दो ही बराबर प्यार देवो, एन लड़के रे बीच में कोई भेदभाव नहीं रखो। हाँ। आ बात करी और गोरी नट गई। हाँ। गोरी कह्यो, महात्मा, आ बात नहीं हुई। हाँ। अण लोरी अण लड़के ने कह्यो कि बा थारी मासी भी मासी लो करना। हाँ। और म्हारे ही लड़के मैं जन्म दियो अन वो लड़को मने आन मासी कह्यो, जणो मने बहुत बुरो लागो। हाँ। और मैं अने ना दियो कि भाई लड़के ने इयो मत हिका, मैं जन्म दियो है, तू अने मासी हिकावे। हाँ। और गलत शब्द क्यों हिकावे? हाँ भाई। इण वास्ते म्हारे आपस में लड़ाई झगड़ो हो गयो। अरे। और आ बहुत वाद की और गांव री पंचायत बुलाई, उठे नहीं मान्यो, राजा रे दरबार में नहीं मान्यो। हाँ भाई। वो तो आज आप न्याय कियो जणो इने मननी आई, हाँ। बाकी आ मने धारती नहीं। ओहो। वाह भाई, राजा उठे ऊभा ही जा। राजा कह्यो, भाई, बहुत ही बड़ो गुनो कियो है। हाँ भाई। और एड़ो गुनो जको भी करे है नी, अरे। उणे तो जिंदगी भर जेल देनी चाहिए। ओहो। हाल थने जिंदगी भर जेल दो। हाँ भाई। बा लोरी पगे पड़ी है, रोई है, कूकी है, करलाई है। उण समय में गोरी राजा ने कह्यो, राजन, अरे। मैं आपरे आगे हाथ जोड़ूं, म्हारी पड़ोसण है। हाँ। एन म्हारे बहुत ही गाढ़ो है तो गांव रे मो तो सरसा होती गोरी रे लोरी रे प्रेम री। हाँ भाई। और आज म्हे आपस में लड़ो, गांव रे मो निंदा हुई। एन आ हमें मान लियो कि भाई वो लड़को म्हारो है, तो सदा ही मन रे मो आ चीज राखी कि भाई लड़को गोरी रो है, मैं तो खाली प्यार दूं। हाँ भाई। तो इने गांव रे मो कोई बांझण नहीं के, एन जेड़े भले भगवान होमो जोई, इने ही लड़को हो जाई, एन म्हारे लड़के ने भले ही माँ रो प्यार देबो करे। हाँ भाई। पण धणी नहीं बननो। ओहो। एन भली मारे भेळी घरे हाल जावे, इने सजा मत दो। अरे। तो गोरी रो हृदय बड़ो हो, माँ री ममता ही। ओए। उण लोरी ने बा जो उम्र कैद री सजा ही नी, ओए, बा सजा राजा कनूं माफ कराई। ओहो। माफ करा एन गोरी आपरे हाथे उण लोरी ने ले एन आप घरे गई। ओहो। बे वाड़ो तो भीतो तो मन रे मों होगी ही, ओए। लेकिन वो प्रेम पहला जेड़ो जेड़ो पासो होयो कोनी। ओहो। और वा कहे नी, रही मन धागा प्रेम का, रही मन धागा प्रेम का, मत तोड़ो छिटकाए। छिटकाए। टूटे से फिर ना मिले, मिले गांठ पड़ जाए। पड़ जाए। कवि रहीम कहे, ओ धागो है, ओ प्रेम रो धागो है, एक बार अगर टूट जावे तो पासो होंदो चलो गांठ तो जरूर पड़ी। हाँ। तो बा वाड़ एक तो बिखरी, पण बीजी बार वाड़ बा लगा दी। हाँ। उण लड़के हूँ तो एड़ो ही प्रेम करता और थोड़ा दिनों बाद में उण लोरी रे एक लड़को जन्म्यो। हाँ। लोरी रे लड़को जन्म्यो है। अब देखो, एक लड़को तो गोरी रे होईज, एक लोरी रे लड़को जन्म ले लियो। हाँ। और वारा पति घरे आ, अरे। एन दोनों परिवार आपरे आराम रे, बड़े प्रेम रे हाथे रे, एन खाया पिया राज किया। एड़ो न्याय उण महात्मा कीनो। हाँ। और बहुत ही अच्छो न्याय कीनो। दो मावां उण पुत्र रे वास्ते लड़े और महात्मा बण दोनों ने है जको संतुष्ट करन मेली आपरे न्याय, जकी माँ झूठी बणियोड़ी, उणने झूठी करी और सत्य जकी सही माँ ही, उण माँ री गोद में उण लड़के ने दियो। तो उम्मीद करूँ पन्नालाल, अपणे हैंग भाई सेणों ने ओ वीडियो पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर देजो, चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। और दोस्तों, एक विशेष आप हूँ विनती है, अपणो एक चैनल है जिणरो नाम है SPG सत्संग। तो उण चैनल माथे भजन अपलोड किया करूँ, तो आप भजन सुणने रो शौक राखो तो उण चैनल ने भी आप सब्सक्राइब कर लीजो और बेल आइकन प्रेस कर लीजो। कमेंट करन आप जरूर बता दीजो कि आप म्हारे कहणे उण चैनल ने सब्सक्राइब कियो। तो पाछा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई बात रे हाथे। जब तक आप सभी मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।